अम्मा तोला कहत हे बारी में जाए ला, कंसैया लाए ला। कंसैया? हाँ। आज अभी बनाही का? जिमी कांदा के डंडी ला खट्टा सुहाना करके पहुंचाए हे। अम्मा हा आज हमन ला खवाही कंसैया के सब्जी। अब हमन ला इतना 25-26 साल के हो गए ना, हमन अभी तक नहीं खाए हैं ना। वो अम्मा अपन बचपन में या फिर अपन हमन छोटे रहे होबो त खाए होही ओहा, लेकिन अभी तक हमन ला बना के नहीं खवाए हे। खा के देखबो अउ बताबो आप मन ला कि कैसे लगही तेन, ठीक? जा। अरे परेशान कर देगा मोला। हम चिंटू संग जा रहे हैं भाई कमसैया तोड़े बर। हम चिंटू कमसैया साग पहली बार खाऊं महूं। चल, कमसैया साग। वो दे हंसिया। कैसने तोड़थे? मतलब जेन हवा नहीं होते तोड़थे ना? चल। ये दे, ये दे, एकदम ताजा, छतनार नहीं है। देखते हो, निकाल दे। इतना हो जी? खजवाही थोड़े। सियान मन कैसे रांधे तेला खाए खाए रहे न, देख संतोषी पेट मरिस तब के मैं खाए रहे, राजिम दाई रांधे रहिस हे। कैसे रे आगे ते? आगे हाँ, मोर ओती काम हो गिस तो देखे बर महूं थोड़ा से। काय बताओ? कंसैया तो कहिथे जिमी कांदा के ओखर डंडी। पोंगा। पोंगा, हाँ, कई जगह पोंगा बोलथे। आन कति पोंगा कहिथे, हमर एती बर कंसैया। कंसैया कहिथे, ओखर बरियो बनाथे, ओखर कांदा ला भी खाथे। अउ अक्ती के दिन दे अम्मा कोहड़ा के बीजा लगा रहिस हे ना। आप मन के बना रहिस वीडियो। वीडियो बना रहे हैं, तो देख सकते हो आप मन, इतना बड़े हो गए हैं ये दे। अउ ढेखरा भी लगा दे हे, ताकि ना नार ह जब ये बढ़त जाही त नार ह ओमा छोटे छत म जा सके। अउ फरही नहीं तभो ले कोई बात नहीं, कम से कम भाजी खाए ल मिलही। भाजी खाए ल मिलही, हैं चिंटू? बड़ी, बड़ी। बरी खाबे? आलू यो। आलू। आलू खाबे? कोको। छिलथे इसने का? तेल चुपरे हे ना? हाथ में तेल चुपर के काटे हंव, नहीं टूटिस हे। बचपना में हमन खाए रहे हन बेटा, कंसैया के साग ला मैं पहली बार एदे बनाओ, बाकी बोहार भाजी कस बढ़िया बने रथे, बने लागथे। तो बढ़िया मुलायम है ना। एकर भाजी तो बहुत सुंदर दिखत देती है। भाजी नहीं खाए का है ना? नहीं, वो बढ़िया है, टिप टिप होती है। टिप टिप दे मन। हाँ, ये दे, इसने, इसने। तभे तो कुंवर कुंवर ला लेके आहे, नहीं तो बड़े बड़े पत्ती वाला नहीं लाती। छतनार ला नहीं खावे गा। जा तो मोबाइल लगे। ये दे छोटे से पोंगा फेंके रहिथे ना, ये दे मुलायम वाले, वही ला लेके आए। कपड़ा में फिर अच्छा दाग परही ना देख के। तीन डब्बा चढ़ाए भात में। बोहारे भाजी कस ताय। भाजी ल उबाले के बाद धो के ले आहे अउ दार अउ पानी करके चढ़ात हे करहइया ला चूल्हा म। दाल ह थोड़ा से चूर गे हे, तब एमा डालही टमाटर। सबला नहीं डालस? ज्यादा हो गिस का? अब टमाटर ला भी थोड़ा से पका लेबो। टमाटर भी थोड़ा से गल गे हे, तब भाजी ल डाल दिही। ज्यादा पानी नहीं जाएगा भाजी। निचोय नहीं है। भाजी ल उबाल लिए हन, ओकर वजह से ज्यादा पानी नहीं डालना है एमा। चिंटू, एती आ। एमा डाल देबो अभी हरदी, धनिया, मिर्चा, नमक। एला अच्छा से मिला लेबो। और तब तक लहसुन पीस के ले आथन एमा डाले बर। लहसुन पीस के ले आए हन, अब एला भाजी में डाल देबो। एदे प्याज काट के रख लिए हन, यही में बघारबो। एदे मही, एला भाजी में डालही, कमसैया भाजी। पी लेते तैसे लगत मही ला। अब खट्टा दही डाल दिएन। बहुत खट्टा है, ज़्यादा कन नहीं डालन, अपन स्वाद के अनुसार जितना हमन ला खट्टा खाना है। अब एला थोड़ा से चूरेन देथन, अच्छा डबक डबक के। सुबह में तुम्हर मन बर कमसैया के सब्जी बनात हँव, जिमी कांदा के पोंगा। तो चूर गे ना भाजी, थोड़ा सा और चूर। कन अउ लगही, तहाँ ले बघारहूँ। तो कल जा बेटा, नहा ले कहत हँव। हाँ। संगवारी मन ला बोल दे, नहा लेवा, फिर मिलही खाना, है ना? हाँ, ए दे भात पसा लिए हँव। जल्दी जल्दी स्नान करा बेटी बेटा हो, गरमे गरम खाहा कमसैया साग और भात। आज अम्मा स्पेशल बनावत हे, आज खुशी खुशी, आज एकदम से सोच के बनात हे, नहीं तो फिर बिल्कुल हमन ला का का बना खवात रहे अम्मा, हमन छोटे रहन त। नाश्ता में का खात रहे? पहली नाश्ता से शुरुआत कर। नाश्ता में बनात रहे, छोटे छोटे रहिन त कभू डबल रोटी चाय खा के सुबह स्कूल चल जाना तो चल देत रहिन, और नहीं तो फिर मोटा रोटी और चाय और गहूँ के पतला रोटी बेलना और चाय। हाँ। और पोहा। हाँ, एखर अलावा कोई नाश्ता बनाए हे? हाँ, नहीं बनाए हन। हाँ। अब हमन ला ओतका शौक भी नहीं लगत रहिसे कि आनी बानी खा लेतेन, काबर के लइकुसी म पेट भर गे, तहाँ ले खेलई म ज्यादा ध्यान रहिथे। हाँ। साग मिल के पेट भर के बेटी बेटवा, तहाँ वो दुनिया के कुछ भी चीज खावे, सब बेकार है। ये दत्ते के मुंह के स्वाद है। तेखर सेती हमन ला ज्यादा कुछ बना के नहीं खिलाए हे। नानी मन इहाँ गे रहे ना, त उनकर जेन पड़ोसी रहिस हे, तेन मन ह दे रहिस हे साग इड़हर के, त मैं खा के देखे ना, त पहली बार समझ में आइस के मोला काय के, त मैं उहें जाने रहे हँव इड़हर साग ला। ए बहुत कन सब्जी मन ला, बहुत कुछ ला जानथे, का ह कैसे बनथे तेन ला, अउ नाश्ता भी जानथे ना, कोनो बनाथे ना, तहाँ दैसे दैसे करथे, दैसे बनाथे, ऐसे कहिथे, लेकिन बना के नहीं खवा हे। तरीका साथ ले अपना थोड़ी बनाओ। अरे तो नहीं, ठीक है, हमर हाथ ले नहीं बना, तो तय बनाते, तोर ला देख के हमू सीखतेन जी। अब तय ह नहीं बनात, त हमू मन ला नहीं आए, बहुत कन नाश्ता हमू मन ला नहीं आए बनाए ला, लेकिन अब देख देख के सीखत हन। अब मोबाइल है ना, त अब ज्यादा मतलब कोकरो से पूछे के भी जरूरत नहीं है। जेखर मेर मोबाइल है, तेन मन देख देख के बहुत कुछ बना सकत है। लेकिन वही बात है, कई ठा चीज ला खाए नहीं रहिबे ना, त खाए के बिल्कुल मन नहीं लगे। गोलू हर तो अभी रहतीस ना, बिल्कुल ये साग ला नहीं खातीस, लेकिन मैं ह खा के देखहूँ भाई। अब एतका अम्मा तारीफ करिस, त देखना चाही खा के। त रेसिपी तो वैसे कई ठन देखथन हमन ह, अउ एक से एक नाश्ता भी देखथन मोबाइल म, लेकिन बनान नहीं ज्यादातर हमन ह। वो देखे बस म अच्छा लगथे, लेकिन बनाए के मन बिल्कुल नहीं लगे। त ये दे भाजी हो गे हे बघारे के लायक। अउ चूल्हा ल उतार लिएन अउ रिता लेबो एक ठो बर्तन म। वाओ। 22-23 साल के पहिली मोर संतोषी ह पेट म रहिस हे, 6-7 महीना के, तब खा रहे हँव। मोर ममा दाई सास कहे जाए, नानी सास, वो बनाए रहिस हे, अउ मोला खाना खाए ला हरेली तिहार बर बलाए रहिस हे, तब मैं उहें खाए रहे हँव। त तोला मन नहीं लगिस क्या वो बना के दूसरइया खा ले? वो देखे नहीं रहे कैसे बनाथे के, बाकी आज मैं अपन मन से बना रहे हँव, जैसे खाए मोला स्वाद मिलिस ना, वो हिसाब से आज मैं बनात हँव। स्वाद के हिसाब से अम्मा बनात हे कि का का डले रहिस, वही अंदाजा लगा के। हाँ। अभी कढ़ैया गरम होगे, तो ओमा डार दिएन तेल। तोरे असन काश हमरो दिमाग लगतिस अम्मा, स्वाद ला परख के जान डरतेन कि कैसे बनाना है। मैं ह तो ना, एदे आज बनाए रहितेंव ना, जैसे भाजी ल मैं बनाए रहितेंव, चाहे अभी देखे भी हव, तब भी से ना, कुछ दिन के बाद फेर बनाना रही ना, त कैसे बनथे अम्मा के पूछथंव। बहुत सारा भाजी ऐसे हे, जेला मोला पूछे ल पड़थे कि कैसे बनाथे, जबकि बना चुके रहिथंव फिर भी। पूछ के बनाए म नहीं बिगड़े, पूछ ले, जानत रहे तब वो पूछ ले, ससुराल में रहे तो सास लन पूछ ले, मइके में रहे तो अम्मा लन पूछ ले। अब प्याज के दे दिएन फोरन। अब फोरन ह थोकन ललिया लिही ना, ओखर बाद फिर भाजी ल डालबो। ये देख ललिया गे प्याज। आराम से बघारना है, नहीं तो फिर ऊपर ले आगी उड़ जाथे सब्जी के ऊपर ले। छौंक लगाए, छौंक। छौंका, चौका। त भाजी ल बघार लिए हन एदे। अब बन गे हमर खाना, सब्जी खाना दोनों बन गे हे। जीतू चल दिस नहाए बर, अब मोला चढ़ाना है तावा, रोटी बनाना है। अभी मैं खाना निकाल लिए हूँ एदे। अब खा के मैं बताहूँ कि भाजी कैसे लगत हे। बहुत बढ़िया, सेम बोहार भाजी जैसे। एक एक निकाल लिए हव सब लोग, तो खा ली ओकर बाद। अभी मैं खाना खा लिए हव, अउ एदे लइका मन ह खेलत हे खिलौना। तो इमन का का खेलत हे, मैं आप मन ला दिखात हव। का चीज लाना बेटा? हाँ, लेवा खेला। चेता, मैं ह दादू ल देखबे, अउ मैं जात हव बाजार सब्जी ले ला। अउ मैं आत हव बाजार ले। अउ चिंटू रखबे दादू ला। आज चिंटू का करने, रोटी बनाबो। चल रोटी देबे। मैं ऐसे चूल्हा में डालबो। मैं जल्दी बुला चिंटू। ऐसे, ऐसे बे। ए, चिंटू, बेला दे, रोटी दे। अउ बेला जा। अउ बन गे। अउ बे, दे मोला। हाँ, दे जा। दे। हाँ, बेला जा, बेला जा। बड़े बड़े हो गए हे पत्ता संगवारी हो। रोटा भाजी छत्तीसगढ़ के भाजी हे। धनिया भाजी हे। एदे मैं ले लिए भाजी। ओ दे आओ, ए। कहाँ आत तुमन? आए? पानी। पानी भर जात हे? हाँ, कहिथे। त अभी मैं कुछ मंगाए हव, तो ओदे पार्सल वाले आए हे। हाँ, जीतू के फोन आत हे। ए दे, इमन पानी भर के लात हे। पानी। कतना हे भैया? जा तो रे, लेके आबे पार्सल। मैं ले लिया हूँ पार्सल, अब आप मन ला अंदर में खोल के दिखाहूँ। ठीक। ए रे सब्जी बर जहाँ के कहे रहे, हाँ, पैसा नहीं रही, सब्जी भाजी ला है, तिरपनिया भाजी, चरौता भाजी। अब एला मैं रांधहूँ एला काट के। तेल डाल दिया, अब एला डाल देथन। अब कलछी में खोवत हन एला, एला ढाक देथन। अब जात हन अपन बहिनी मन ला बनाहूँ खाना खाए बर, भाई अउ बहिनी ला। मोर पार्सल आ गे हे, अउ आप मन ला अगला वीडियो में दिखाहूँ। बहुत लंबा हो जाही का मंगाए हव ओला। अउ अभी एती बर लइका मन खेलत हे खिलौना एदे। त अभी सुहाना गे हे अपन भाई बहिनी मन ला बुलाए बर। एदे आत हे इमन ह खाना खाए ला। कती हे जी, नहीं दिखत हे? हैं? एदे आ गे। फटफटी में आवत हे। हाँ रे। Boom, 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 boom. ले बजा दे। ये राजा, हीरो, ये, ये। मैं आ गया, बोल दे। देख, देख, देख। आ गया, ये। तुम्हार खाना तो जुड़ा दे जी, लेवन बैठा खाए ना। हाँ, चलो, चलो, आ गया। तो सुहाना के सब्जी के लार ले मन पानी भरे ल गे रहिसे, चालाक मन रोटी बना के रखे हे, है ना? तो रोटी बना के रखे हे। मैं आ गया, बोल दे। बाय बोल दे। चल। कहूँ बैठना से तो कहूँ बैठना मजा। मम्मी को पैसा दे दो अभी, मम्मी, मैं बाद में दुकान जाऊंगा। पूरी बाद में समझ ली। ए, पैसा को दे क्या? मम्मी को पैसा दे दो, धरा दे। सुहाना हेरत हे भात ला। ए, दादा मोबाइल में बैठे थे। ए, पसा दे, ए, पसा दे। ले भाई, बैठे रह। ले, ले, भात तू तोर भात। ए दे। पानी दे, पानी, पानी दे कर जी। ए दे तोर पानी, ए दे श्वेता के पानी, ए दे मोर पानी। ए दे मानी, ए दे मानी। हाँ। खा लो, खा लो। ए दे शांत। पानी पी ले। पी ले। एक नंबर लगत हे छत्तीसगढ़ के भाजी सही। चरोटा भाजी अउ तिरपनिया भाजी। चिंटू खा ले। मिठात हे। हाँ। चिंटू, ए बेटा, मिठात हे। हाँ। मिठात हे कहत हे। हाँ चिंटू। ए रे, मत पी चिंटू। अब बर्तन धोहूँ अउ तुमन जावा सोहा। हाथ हो गए, अब बर्तन धो के आत हँव महूँ ह, फेर सोहा महूँ जात हँव। देवा सोहा दे मेरा। ए दे, रसना हवय तुम्हारे दे। ए दे, दे में सो जाओ। ए में सो जाओ। एक सुहान बैठा के हो। हाँ, ये में सो जा। मैं भी सो जा। ये में सो जा। छत्तीसगढ़ के भाजी ए, खाही तेन पछताही, नहीं खाही तेन पछताही। अरे बर्तन ला धोवत हँव। चल, सोवत हन हमन, रात हो गए, चल चिंटू सो जा। ए दे सो जा था, ए दे सो जा। सो जा, जल्दी जल्दी सो जा, सुबह होही। ए, उठ गे ना दिन। चल चिंटू पानी भरे जाबो। एकर कुकरा नरिया सुना त कुकरुस कुक। चल चिंटू पानी भरे बर जाबो। ए दे, फेर पानी भरे जात हे, मन दुनों भाई बहिनी। पानी भर के आबो। ए, ओकर बड़े दीदी है ना? हाँ, मैं भी जा। एकर तीनों भाई बहिनी के कहानी आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। पानी भरे जावत हे इमन। ए दे, आ गए इमन पानी लेके। आ गए हम पानी भर के। तो आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा अउ कमेंट करके जरूर बताहा कि कैसे लगिस ना आज के वीडियो। हाँ। तो वीडियो लंबा हो जाही। तुमन बताओ। आजकल के मोर वीडियो बहुत लंबा हो जाथे, पता नहीं आप मन बोर हो जात हो, है ना? आ चिंटू हा कैसे करी देन ले, हमें हवा ऐसे करके, ऐसे करके, तब ऐसे करके बोली से कैसे करे चिंटू? चल, ए दे, पानी भर, पानी भर, चल। चले मन बिदा मांगत पहली। अब हमला देवा बिदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।